देखो हाँ तारा पास माठा बा हमारा पास तो जोरन बा बाना बाकी ना सही बताबो। हाँ हाँ जबले हम ना चाह दही कैसे जमी ना जमी ठीक तो जग हम चाह तब पैदा करे के हाँ रौरे न पैदा करे के बा रौवे न जानता नहीं कि कितना दर्द होला कितना आदमी सहेला। अब भाभी के होकल बाटे तब हम ही न जानता नहीं आई कि बेचारी कितना रोत रही छटपटात रही आई तना दर्द होला हो ना ते काम करो ना का तब तू ही हमरा पे डाल दिया हमारे हो जाओ एकदम इथी नु हटे कोनो के मैसेज हटे कि हेजा से हो जा चल जाई हेजा से हो जा आ जाई तो केहू के वैसा फोन में बातें चल करो जाई तब। केहू के पेट में चल जाई सब आदमी दर्द सहते बता तू ना सबू। हाँ साल एक हाली दू वाली हमेशा थोड़ी ना हां हाँ तो को काहे को विचार बस सही बताबो को विचार सही पैदा बता करे तनी दूगो दुगो आ तीसरा में कौन कमी बा तीसरा में बहुत कमी बा का बाटे नु काहे बताई बाटे नु ऊपर छोड़ा दू एगो रहे तो तब तोरे मर्जी तू हमर धनिया आ तनी मोड़ ला कोई देखी तो का कही गांव के पास लागे रह जा। हाँ ठीक बा बड़ा एबरा निक लागत रही हो। हाँ शादी के जोड़े में तो ठीक ना लगा मेकअप से कब मैं मरले बनी तो आई दादा और तुम बड़ा सुंदर लागत रहो हाय मैं टीका उका क के सब काम हौ गो बड़ैले बियाव के चिन्हले बानी के कवन जवन हेजा ले ओकर शॉट कर रहे का शॉट कर रहे अब दू गो बड़े बड़े लट कर रहे का लट कर रहे अरे मर्द ले रहे कान्हावा पर थू झोरा अच्छा उहे लट कर रहे बात समझ तरू। हाँ समझत तो सब वो करे कारदानी है कइल लेकिन ठीक लागत नहीं है ठीक लगता नहीं ठीक लागत नहीं। हाँ माई यही खाती तो के मारी पर खाना में घुसा के काहे है हम माई के अपना दुलरुया न लेके आई हम बोल देम बोल दे मत हाँ कि यहाँ का मत मारो हमार बहन कइले भइलो उ बच छोड़ अब घर आ गई आ गई कि ना आ गई हाँ आ गए तू ढकला तो मैं देखिए तो अब ये देख लिया तो क्या फायदा हो। हाँ ठीक बात देखते ही अपना पले ठीक बनवा अब अरे मर्द हमार मोबाइल में का हो गइल हो का जाने रवा जाने ला हाँ 10,000 के घाटा कजन ओजे ना छोड़ देनी है वो जो कोबर में जब तू निहुरा रहू अच्छा हम उठा रही तो फोन करके हम पूछ ले हम बाटे कि ना मंगा दे हम मंगा लिया ये धनिया हाँ अपन भैया से वे तारे खातिर किनले रही अच्छा हमरा खातिर आहो तो ठीक बता अपन हम बहनिया के दे दे मुझे आई बहनिया के बुझाता हो तो बैंक में पैसा दाढ़ी मिले फाड़ के ले दे दही मैं हमार बहुत अच्छा चली ठे बोलता नहीं मांग ले हम उगा के ना दे हाँ मांग लिया तो माई फिर काहे अलगा कर दी तो फिर हमारा से मत कही हो अब कम निकली हन जाम कम निकली हन जा ये देखा ना घर आ गई तू ढकला हम पेनी बढ़िया तो बढ़ जा। हाँ चला चला ड्राइवर भैया चलत रहा।